हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमारा यूट्यूब चैनल पर रउआ सबके स्वागत पर। रउआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा सोहर गीत लेके आयल बन। ये गीत आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा ई सोहर गीत आप सबके कैसन लागल। हम ता जानीला पियवा खेते गईले और खारी हाने गईले हो, इलल ना उता गईले बहिना के लियावन सुने के जियरा जर जाला हो, इलल ना उता गईले बहिना के लियावन सुने के जियरा जर जाला हो। आगे आगे आवेले नाना दिया ता पाछे से भाई नवायावे हो, इलल नावो के पाछे आवे नाना दोया देखी के जियरा जर जाला हो, इलल नावो के पाछे आवे नाना दोया देखी के जियरा जर जाला हो। कहवा बैठाई वो नाना दिया त कहवा भाई नावा के हो, इलल ना कहवा बैठैबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो, इलल ना कहवा बैठैबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो। अगना बैठाई बो नाना दिया तयावरु भाई नावा के हो, इलल ना दुआरा बैठैबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो, इलल ना दुआरा बैठैबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो। काई खियाई बो नाना दिया त काई भाई नावा के हो, इलल ना काई खियाइबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो, इलल ना काई खियाइबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो। खौवे खियाइबो नाना दिया तयावरु भाई नावा के हो, इलल ना गुड़ावा खियाइबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो, इलल ना गुड़ावा खियाइबो नाना दोया देखी के जियरा जर जाला हो। हम ता जानीला पियवा खेते गईले और खारी हाने गईले हो, इलल ना उता गईले बहिना के लियावन सुने के जियरा जर जाला हो, इलल ना उता गईले बहिना के लियावन सुने के जियरा जर